मैं हा कम बैक करे हूँ मोर छइयां भुइयां 2 फिल्म से। ओ दे आंटी जी, मोर भाई आगे। ये तोला भौजी बोलत हे। तड़फड़। भौजी उड़त हे मोर मन आगास मा। पाँव के पनही ला मुड़ म नइ रखे जाय अजय। तें जा सकत हस। अउ ऐसे हे कि सुधार के गुंजाइश तो सब जगह रहिथे। सुधार, रिश्ता नाता कोनो एक मनखे ले नइ होवय। ओखर जाए के बाद का परिवार से नाता टूट जाथे? सन 2000 के बात ला हमन करने वाला हवन और आज हमन के जगत भौजी मिल गए हे, जे ह मयारू भौजी 1 मा आप मन देखे रहे होहा, और मयारू भौजी 2 हा तो अभी ट्रेंडिंग में चलत हवे। बहुत बहुत स्वागत है मैम हमर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में आप मन के। Thank you so much, बहुत बहुत धन्यवाद आपके। तड़फड़ छत्तीसगढ़ में मोला आप मन बुलाए हो, स्वागत करत हो, तेकर बर बहुत बहुत धन्यवाद। 26 साल बाद आप मन से मुलाकात होत हे। जब आप मन के फिल्म आए रहिस हे, वो समय तो मैं ह 6 साल के रहे हूँ। अच्छा। पुराना जमाना के यादगार पल ला बताहू मैम, अभी जो 2026 में मयारू भौजी 2 चलत हे, ओला लेके। पुराना जमाना के बात अब कैसे करूँ, आप मन तो एकदम लइका रहे हो। वो बेरा म 6 साल के, मतलब, यह नाक वाक पोछत आए होही अपन दाई संग हमर पिक्चर ला देखे। सही बात है। फिर मजाक बात है। फिर बहुत अच्छा समय रहिस हे मयारू भौजी जब हमन शूट करेन, तो सुंदरानी फिल्म प्रोडक्शन जैसे मोर होम प्रोडक्शन है, मैं कह सकता हूँ, काबर के मोर शुरुआत होए है। और जतका भाई मन है, हमर मोहन भाई, लखू भाई, राधू भाई, श्रीचंद भाई, ये सब से तो मोर बहुत अच्छा संबंध है। फिर आप मन ला बहुत खास बात बताना चाहत हूँ कि जब मैं मयारू भौजी के शूटिंग करत रही हूँ ना, तो मोर माँ और बाबूजी नहीं रहे संग मा। जेन मोहन भैया है ना, ओमन के जो भाभी है, वो मोर संग रहत रहिस हे। अच्छा। हाँ, काबर के मैं बहुत छोटे रहे हूँ, कॉलेज में जात रहे हूँ, त मोला किहिस, "अरे बेटा, तेरे को डरने की कोई जरूरत नहीं है।" काबर के मुंबई से फिल्म पूरा यूनिट जेन रहिस हे, सब मुंबई से आत रहे ना ओमन। हाँ। तो हमर मन बर एक रहिस कि भाई पिक्चर बर जात हन, कैसे माहौल होही, का होही। त बहुत खुशी की बात है कि जेन मोहन भाई है, ओखर जेन भाभी है, मोर भौजी, वो मोर साथ में रहत रहिस हे। और मोला ओमन बहुत स्पेशल ट्रीटमेंट दिन वो बेर कि हमर घर के लड़की है, तो कहीं भी नहीं, जहाँ बाकी आर्टिस्ट मन रहत रहिन, मोला वहाँ नहीं रखे ओमन। नहीं, नहीं, आप चलो मामा के घर। हमन बालोद में शूटिंग करत रहेन। तो मैं हा और राधू भैया जेन पिक्चर के हीरो है, राधा किशन सुंदरानी जी, हाँ, हाँ। और भाभी, हम सब झन मामा जी के घर में जात रहेन और मामा जी के घर में ओमन एकदम इंतजार करेन कि अरे प्रीति दीदी आएगी, अपन तो आज तोर बर ये बने है, तो मोर बर अलग खाना बनत रहिस। फिर हमन बैठ के ताश खेलन और बहुत बातचीत करत रहेन, तो बहुत अच्छा माहौल रहिस हे, बहुत मजा आइस मोला तो। अच्छा। और अभी 2026 में मयारू भौजी 2 ला देखत हव। हाँ। पहली के फिल्म और अभी के फिल्म में कतेक अंतर है? रहा रहा, कल मैं हा मैदान में गे रहे हूँ प्रभात टाकीज, हाँ। तो वहाँ पे पब्लिक रिव्यू करे हो तो पूछे हो, हाँ। आखिर सुपरहिट होए के पीछे राज का है? हाँ। तो अलग अलग जवाब आइस। हाँ। आप मन के जो पहली मयारू भौजी 1 रहिस हे, वो सुपरहिट होए के राज का रहिस हे? वो सुपरहिट होए के राज ये रहिस हे कि महिला प्रधान फिल्म रहिस हे और टोटल छत्तीसगढ़िया हमन कह सकथन, जैसे पिक्चर के जेन शुरुआत है, वो पद्मश्री तीजन बाई के पंडवानी से होए रहिस हे। हाँ। तो ऐसे ये फ्लेवर रहिस हे फिल्म मा। और आज के भी पिक्चर मा हमन देखथन भाई कि मयारू भौजी 2 भी जेन है, ओमा पूरा छत्तीसगढ़िया पना है। अपनापन। हाँ, तो वो वाले है। फिर एक महिला मन, जैसे पहली महिला प्रधान फिल्म रहिस हे मयारू भौजी, मोला लगथे अब तक जतका पिक्चर बने हैं। तो दूसरा पिक्चर रहिस हे नवा राज्य बने के बाद मयारू भौजी। तो वो महिला प्रधान फिल्म रहिस हे और एक महिला के कैसे संघर्ष रहिथे, कैसे एक महिला अपन पति के जाए के बाद अपन घर ला संभालथे, अपन ननद ला संभालथे, हाँ। बाकी लोगन मन के बुरा नजर से बच के रहिथे, कैसे गांव वाला मन के साथ वो संघर्ष करथे, तो वो कथा रहिस हे, तो वो लोगन मन ला बहुत पसंद आइस, तेखर सेती चलिस। मोला ऐसे लगथे भाई। अच्छा। और गाना वाना भी बहुत सुघर रहिस हे, स्टोरी लाइन बहुत अच्छा रहिस हे, मनु नायक जी निर्देशक रहिस हे ओखर। गाना वाना याद है आप मन ला? हाँ, हाँ, सब गाना याद है मोला। कौन से गाना, हाँ, बताओ। आप मन के फेवरेट गाना ला गा देवा, मतलब सुपरहिट होए के राज वही हरे, देख लो संगवारी हो। सुपरहिट होए के गाना जेन है वो हवे, एक तो पान खई लेबे मोर राजा, उपासना सिंह जेन मुंबई के कलाकार है, ओमन ओखर ऊपर पिक्चराइज होए रहिस हे वो गाना, हाँ, पान खई लेबे मोर राजा। फिर तैं बिलासपुरिन हस, ये गाना घलो लोगन मन के जुबान में अब तक चलत हे। और एक गाना जेन मोर पसंदीदा है, मोर ऊपर पिक्चराइज होए हे, भौजी उड़त हे मोर मन आगास मा। भौजी उड़त हे मोर मन आगास मा, हे भौजी उड़त हे मोर मन आगास मा, आही राजा मैं बैठे हूँ आस मा। नाचे मन रुनझुन रुनझुन, गाए मन गुनगुन गुनगुन, भौजी जाहूँ मैं पिया के देस मा, आही राजा मोर बैठे हँव आस मा। अच्छा, अभी आप मन वर्तमान में का काम करत हव अभी? वर्तमान में मैं हा रेलवे में सेवारत हूँ, रेलवे में काम करत हूँ, कल्चरल कोटा ले सेलेक्ट हुई हूँ रेलवे में। दक्षिण पूर्व मध्य रेलवे के फर्स्ट कल्चरल कोटा एम्प्लॉय हूँ। एकर साथ आकाशवाणी दूरदर्शन करत हूँ, वहाँ के घलो मैं बिहाई आर्टिस्ट हूँ, हिंदी अउ छत्तीसगढ़ी में थिएटर करत हूँ। अउ पिक्चर से दूरी के बाद, मतलब ऑन स्क्रीन आए के बाद मैं हा अब्बड़ अकन फिल्म में डबिंग करे हूँ। जैसे मया आप मन सुने हो, तो मया फिल्म जेन 100 दिन चले रहिस हे, ब्लॉकबस्टर हिट रहिस हे, वो फिल्म में मैं हीरोइन के डबिंग करे हूँ, बेस्ट डबिंग आर्टिस्ट के मोला वहाँ अवार्ड मिले रहिस हे। अउ ओकर बाद मैं हा 2024 में डेब्यू, कम बैक कहिथे ना आजकल। हाँ। मैं हा कम बैक करे हूँ मोर छइयां भुइयां 2 फिल्म से। ओमा मैं हीरोइन जेन सुधा के किरदार रहिस हे, दीक्षा जायसवाल, ओखर माँ बने रहे हूँ। हाँ, हाँ, देखे रहेन हम। हाँ, अउ मोला लव होगे फिल्म में घलो आए हूँ। अउ फिल्म में बिहाइंड the camera में बहुत काम करे हूँ। अच्छा। लेकिन अभी 2026 में देखत हन, पहली जो आप मन ला मया प्यार दुलार मिलत रहिस हे, हाँ। वो अभी 2026 में इंडस्ट्री का धीरे धीरे भूल गए हे या वही मया प्यार दुलार आज भी मिलथे पूरा छत्तीसगढ़ में? देखो, मया प्यार दुलार बर तो मैं हा बहुत सौभाग्यशाली हूँ कि मैं अतका बड़े बड़े कलाकार मन संग काम करे हूँ। जैसे छत्तीसगढ़ के हमन रतन कहिथन, भैया लाल हेड़ाऊ जी हैं, शिव कुमार दीपक जी हैं, अउ बहुत बड़े बड़े कलाकार, डॉक्टर अनीता सेन, अरुण सेन सर हैं, कल्याण सेन दादा हे, मनु नायक जी हे, सुंदरानी फिल्म प्रोडक्शन है, कन्हैया पंजवानी जी हे, अउ बहुत झन के तो मैं नाम भी अभी मोला सुरता नहीं आत हे, है ना? तो ओमन संग काम करे हूँ। हमर फिल्म में साधना सरगम, उदित नारायण मन घलो गाना गाए हैं। हाँ। अउ छत्तीसगढ़ी फिल्म में जैसे उपासना सिंह संग काम करे हूँ, जेन श्री रामचंद्र हे हमर अरुण गोविल जी, वो मोर जय महामाया फिल्म में रहिस हे, वर्षा उसगांवकर रहिस हे, उषा चंद्रन रहिस हे, आलोकनाथ दीक्षित जी के साथ काम करे हूँ। तो ऐसे, हाँ, मैं हा मोर जर्नी में एक ठन अउ टर्निंग पॉइंट है, सत्यजीत रे के जेन असिस्टेंट रहिस हे अउ भुवन शोम फिल्म के नायिका रहिन सुहासिनी मूले जी, मैं ओमन के संग घलो काम करे हूँ। ओमन संग मैं हा ओखर कपाट संस्था रहिस हे, तो वोमा वोमन डॉक्यूमेंट्री फिल्म बनाइन मशरूम ऊपर अउ महिला जागृति ऊपर। तो वो बेरी मैं वहू में घलो काम करे हूँ। तो वो मोला कहत रहिस कि रे ते, मैं बाय बर्थ में महाराष्ट्रियन हूँ, तो मोला कहत रहिस हे सुहासिनी ताई हा कि अरे तू इथे काय करते, चल मुंबईला जाऊया। तो मैंने कहा नहीं, मेरी कर्मभूमि यही है, जन्मभूमि भी है, कर्मभूमि भी है, तो मैं यहीं काम करूंगी। और रही बात, तो हाँ, 2000 से 2026 तक समय बहुत बदल गया है, और अब जो नए लोग आए हैं उनको भी तो प्यार देना है ना। हमको तो बहुत मिला और हम तो चाहते हैं कि हम भी उन्हें प्यार दें। अच्छा, जस्ट पीछे में पोस्टर है, यहाँ पे हमन देखत हन, हाँ। आप मन के ही बेटा है, हाँ। आयुष राज वैद्य। जी। ये भी दूसरा सेकंड फिल्म है। हाँ। पहला फिल्म आइस मोला लव होगे, अब दूसरा आथे महूँ दिलवाला तहूँ दिलवाली। हाँ। अब सवाल ये है, हाँ। मैं हा तो मुलाकात कर डारे हूँ। हाँ। अब छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में नया नया कलाकार ला लेके थोड़ा बहुत सवाल जवाब होत रथे। हाँ। जब तक हमन नवा प्रोडक्शन ला मौका नहीं देबो, तो पुराना प्रोडक्शन के नाम ला ही सपोर्ट करत रहिबो, तो नया कलाकार, नया डायरेक्टर प्रोड्यूसर, नया हीरोइन कहाँ ले आही? छत्तीसगढ़ी सिनेमा कैसे आगे बढ़ही? हाँ। तो आप मन के का कहना है? मोर तो यही कहना है कि जैसे आप मन कहो कि भाई नवा मन ला भी हमला ओतका, जैसे मैं एकर पहले आप मन जेन सवाल पूछे हो कि मोला मया कम मिलत हे, हाँ। तो मैं कहा नहीं, अब मोला मया दे के बारी है, मया तो मैं ह ले ले हूँ, अब मोर मया दे के बारी है, तभी तो मैं मयारू भौजी कहलाहूँ ना। हाँ। तो वैसने मैं छत्तीसगढ़ के जनता ला घलो निवेदन करत हूँ कि भाई आप मन नवा लइका मन जेन आत हे, नवा डायरेक्टर प्रोड्यूसर मन आत हे, वहू मन ला आप मन मया देवो। अउ ऐसे है कि सुधार के गुंजाइश तो सब जगह रहिथे, है ना? तो आप मन वैसने देखो, छत्तीसगढ़, अब हमन कहिथन कि अब छत्तीसगढ़ ह बालिग हो गए हे, 25-26 साल के हो गए हे, तो नवा टेक्निक हमन अपनात हन, तो नवा नवा चीज देखे के भी आदत हमन ला डालना है, है ना? काबर के वही दाल भात ला तैं रोज खाबे त बने नहीं लगे। दाल में थोकिन तड़का लगही या कुछ दूसरा पैटर्न हमन बनाबो तो बने लगही ना, तो फ्लेवर थोड़ा सा बदलना चाहिए। अउ जैसे आयुष आथे, मोर लइका है, महूँ दिलवाला तहूँ दिलवाली में आयुष आथे, 12 तारीख के, 12 जून के महूँ दिलवाला तहूँ दिलवाली रिलीज होवत हे, तो आप मन जरूर देखो, आशीर्वाद देवो। अउ मयारू भौजी में जैसे निखिल सुंदरानी हा डेब्यू करे हे, बहुत अच्छा फिल्म बने हे, तो ये मन लइका मन मेहनत करत हे, ओमन ला जरूरत है आप मन के मया के अउ आशीर्वाद के। तो मैं निवेदन करत हूँ कि भाई आप मन एमन ला मया अउ आशीर्वाद देवो। जी। अच्छा, बीते समय के बात करबो त एक आध ठन डायलॉग बताओ मैडम, जो आप मन ला याद होही पिक्चर के। पिक्चर के? अभी तो एकदम याद नहीं आथे मोला। फिर एक घाव जैसे मोर ननद संग मोर डायलॉग रहिस हे कि जब ओखर भाई के डेथ हो जाथे, मोर पति के डेथ हो जाथे फिल्म में, तो वो ला हमन मुंबई में शूट करे रहेन वो सीन ला। अच्छा। तो ओखर डायलॉग घलो मैं हा थोकिन मदद करे रहे हूँ। तो मैं कहथों कि सुधा, रिश्ता नाता कोनो एक मनखे ले नहीं होवे, ओखर जाए के बाद का परिवार से नाता टूट जाथे? ऐसा ही कुछ था वो। अच्छा, काफी कुछ अब बदलाव आप मन ला दिखत हे इंडस्ट्री में, हाँ। जो कि छत्तीसगढ़ी इंडस्ट्री काफी ग्रो करत हे। ठीक है मैम, आप मन से 12 तारीख के मुलाकात करबो। बिल्कुल। आप मन के भी कोई सवाल जवाब होही त कमेंट करहू। पुराना भौजी ला आप मन से मिलाएन, सन 2001 के जो फिल्म आए रहिस हवे मयारू भौजी, आज मयारू भौजी 2। किस्मत वाली बात है संगवारी हो, काबर हम वो समय लइका रहेन, हम तो नहीं जानत रहेन कि आज इंटरव्यू लेबो कहिके। बाकी सवाल जवाब होते रही, मुलाकात होते रही। आप मन के बात गोठ ला हमन कलाकार, डायरेक्टर, प्रोड्यूसर तक तो पहुंचाते रहिथन। अब पारी हमर तड़फड़ छत्तीसगढ़ जनता जो आप मन ला देखत हे, अब मयारू भौजी 2 तो आ गए हे, अब 3, 4, 5 बन के आप मन दे देवा प्यार। बिल्कुल, बिल्कुल। अउ भाई, जैसे आप मन काम करत हो, तड़फड़ छत्तीसगढ़ जैसे नाम भी है एकदम तड़फड़, तो एमन ऐसने काम घलो करत हे, मैं देखत हूँ भैया ला। अउ जतका प्रोग्राम वोग्राम करथे, अब ऐसे है कि अब फिल्म इंडस्ट्री में महूँ कम बैक करे हूँ, तो थोड़ा बहुत फिर से जुड़त हूँ, बीच में थोड़ा गैप हो गए रहिस हे। अच्छा। तो मैं आप मन ला घलो देखत हूँ, आपके चैनल ला मैं बहुत बहुत शुभकामना देवत हूँ कि आप मन घलो अच्छा करो। और जैसे आपे मन कहे हो कि भाई आप मन ये घलो नवा लइका है मोर बर, तो काबर के बहुत छोटा रहिस हे जब मैं हा डेब्यू करे हूँ, तो एमन ला आशीर्वाद देवो, छत्तीसगढ़ इंडस्ट्री ला, छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री ला आप मन अपन आशीर्वाद देवो। जोहार।